अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक का। म्यूजिक डायरेक्टर नीतीश राय। वेलकम टू कैलाश रिकॉर्डिंग स्टूडियो। भोले बाबा जान छोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। भोले बाबा जान छोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक का। म्यूजिक डायरेक्टर नीतीश राय। अपनो सजादा भोला बाबा ओकरा चाहलिए हो। भोला बाबा ओकरा चाहलिए हो। भोला बाबा दिल तोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। भोला बाबा दिल तोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। अपनो सजादा भोला बाबा ओकरा चाहलिए हो। भोला बाबा ओकरा चाहलिए हो। भोला बाबा दिल तोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। भोला बाबा दिल तोड़ के गेले ऊ हमार की के ना बाबा देव घर बहो। अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक का। म्यूजिक डायरेक्टर नीतीश राय। विजय बाबा तोरा कहे हके हाथ जोड़ी हो। घूरन पप्पू कहे हके